सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लक्षद्वीप में प्रधानमंत्री कैलन स्कॉर्निंग। राहुल गांधी के यात्रा के नाम अब बदल देवल गेल, अब हो गेल भारत जोड़ो न्याय यात्रा। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के खिलाफ दारू के बाद दवाई के घोटाला, ईडी चौथा बार समन भेजे के तैयारी में। 13 फरवरी के यूएई जयतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। राजभर जाति के एसटी में शामिल करे के मांग उठ रहल हे। ममता बनर्जी अपन पार्टी के नेता सभे के हिदायत देलन हे कि ऊ राम पर कुछ न बोलथन। अवैध खनन मामला में झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के करीबी पर पड़ल ईडी के छापा। बिहार के डिप्टी सीएम तेजस्वी कहलका कि ईडी और सीबीआई उ जलमे से देख रहलन हे। 14,762 गो बीपीएससी शिक्षक के पूरक रिजल्ट आज निकल सका है। बांग्लादेश में 7 जनवरी के चुनाव करावल जाए। अमेरिका में एगो मस्जिद के सामने इमाम के गोली मार के कर देवल गेल हत्या। अगला 10 बछर तक नेपाल भारत के 10,000 मेगावाट बिजली दे। म्यांमार सरकार अपन स्वतंत्रता दिवस के अवसर पर देसी विदेशी कैकन गो कैदी के छोड़े के ऐलान कैलक हे। मगध यूनिवर्सिटी के पेश कैल गेल घाटा के बजट, ई बजट सीनेट में पेश कैल गेल। दलाई लामा से बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव लेलन आशीर्वाद। विश्व शांति लेल मुखौटा नाच बोधगया में लामा लोग कैलन। इमामगंज के केंदुआ से अपहरित लड़का के सांझ पहर चतरा में पुलिस कर लेलक बरामद। अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट मैच में भारत दक्षिण अफ्रीका के 7 विकेट से हरा के मैच कर ले बराबरी। केप टाउन में ई 92 बच्छर बाद भारत के जीत है। भारत ऑस्ट्रेलिया के बीच महिला क्रिकेट टी20 मैच आज, रणजी ट्रॉफी आज से। भारत पाकिस्तान ऑस्ट्रेलिया के बीच खेले जाए वाला मैच बारिश के चलते बीचे में रोके पड़ल। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।